నమస్కారం. రుద్ర న్యూస్కు స్వాగతం. పరమ పావనమైన కార్తీక మాసం శివకేశవులకు ప్రీతికరమైన మాసం. జన్మ జన్మల పాపాలను పటాపంచలు చేసి మోక్షం కలిగించే మాసంగా ప్రసిద్ధి చెందిన కార్తీక మాసం ఆదివారం రోజు చివరి రోజు అమావాస్య కావడంతో సిద్దిపేట జిల్లా ఉస్నాబాద్ పట్టణంలోని కాశీ మరకతలింగేశ్వర స్వామి ఆలయంలో మహిళలు భక్తులు అర్చనలు అభిషేకాలు పారాయణాలు నిర్వహించారు. దీపాలను ఆలయ ప్రాంగణమంతా వెలిగించారు. ఓం నమ శివాయ శివనామస్మరణలతో శివాలయమంతా రమణీయంగా ఆగుపించింది. मुकुंदा मुक्ति निलया मूल विग्रह रूपिणी भावज्ञावरोगग्नि भवचक्र प्रवर्धिनी चंद्रसारा शास्त्रसारा मंत्रसारा तलोदरी उदारकीर्ति रुद्रामा वैभवावर्ण रूपिणी जन्म मृत्यु जलातंका जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिषदुद्घुष्टा शांतिरहितकलाम्बिका गंभीरागनाथस्था गर्विता गाललोलुपा कल्पनारहिता काष्ठा कांता कांता विग्रह कार्यकारण निर्मुक्ता कामकेलितरन्निका कनकनकदाटंका लीला विग्रहधारिणी अजाक्षय निर्मुक्ता मुक्ता क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराध्या बहिर्मुख सुदुर्लभा तरी त्रिवर्ग निलया तिष्ठा त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामा सुधा सुमिनी संसार पंक निर्मग्न समुद्धरण पंडिता यज्ञ प्रिया यज्ञ कर्त्री पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञान घन रूपिणी मावी पानन समस्ता मातृका वर्ग रूपिणी महाकैलास निलया मृणालोचना महानीया दया मूर्ति महासौराज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्री विद्या कामसेविता श्री षोडशाक्षरी विद्या कामकोटिका पराशनीकरी पूजा कमला कोटि सेविता शिरस्थिता चंद्रलिका बालस्ते सदनप्रभा उदयास्तार विप्रज्ञा दिगोनासरदीपिका दाक्षायणी दक्षयन्ती दक्षयज्ञविनाशिनी धरानोदिनी काशी धरणासुरगुरुमूर्ति गुरुमूर्ति गुरुनिधि गोमाता गोजन्मभो देवी श्रीदण्डनीतिष्ठा धनरायाशरूपिणी परिपन्यकान्तादिति मंडल पूजिता कलात्मिका कलानादा काव्यालाप विनोदिनी सजा मरण मावादी सव्य दक्षिण सेविता आदिशक्ति रवेयात्मा परमा पावना कृतिनी अनेक कोटि ब्रह्मांड विग्रह केवला गुह्या कैवल्य फलदायिनी त्रिपुरारि जगद्वन्द्या तक्षरी दिव्य गंधाढ्या सिंदूर विरहा गौरी गंधर्व सेविता विश्वकर्मा स्वर्णकर्ता वरदा वागदीश्वरी ज्ञानगम्या परिज्ञेया ज्ञान विग्रह सर्व वेदांत संवेद्या सत्यानंद स्वरूपिणी लोभामुद्रासिता लीला मृत ब्रह्मांड मंडला अदृश्यादृश्य रहिता विद्या त्रिवेदवर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंदा युगंधरा इच्छा शक्ति ज्ञान शक्ति क्रिया शक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्तिरजडयित्री लोकयात्रा विदायिनी एकाकिनी रूपरूपा निर्द्वैताद्वैतवर्जिता